अरे बेटा, तोरा के आज देखे आवत तड़न जा अगुआ। का बाबूजी देखे आवतान जा हमारा के। तू ढेर बोली है जान, कमे बोली है। तो बाबूजी हमार का देखी हन जा। तोर बियाह होई। तो बाबूजी हमार बियाह होई आ तोहार बियाह ना होई। बुढ़बा के हवे, पहले ते कर तब बाद में हम करब। तब तो बाबूजी बड़ा चन्हाक बड़ा हो। प्रणाम प्रणाम। रउआ सभे दुनो में लइका के ह? त का हमनी के एह में लइकियो बानी जा। हई हमार लइका ह आ हम एकर बाप हई। हाँ बाबूजी हमारा से छाले भर छोट हवन। बबुआ तुहार नाम का पड़ी? बाबूजी आ माई मिला के 2 भाई बनी जा। बबुआ तू तो बड़ा तेज बुझातड़। हमरा में कौनो कमी नइखे नु, देखो तो। का कहतानी भाईजी, लइका त हमार बहुते तेज बा। एके दतुअन से साल भर मुंह धोवेला आ बाकी नहाए जाला नु तो सबुनिए खाए लागी। आ रउआ आँख मुद के बियाह करी। बाबूजी ई के माई के भाई हवन। न रे, ई लड़की के भाई हवन। अच्छा तो बाबूजी प्रणाम करी, पैसा दिहन। प्रणाम प्रणाम प्रणाम। जिया जाग जूता सिय, पैसा मिली तो दारू पिय।
रउआ बाहर में ठीक लागेला। ना ना ऐसा बात नहीं खे।